चैनल का नाम पढ़ी। हमारा नाम अजय आशिक। अजय आशिक। तो स्टूडियो में गाना गावे बानी। अच्छा वो गाना गवाइल बनी। कौन गाना बराऊ? भोजपुरी गाना मने ऑर्केस्ट्रा सॉन्ग हवे। जहिया से लागल बा ओकरा से दिल नतिया के बेटा रोज मांगत हवे बिल। का कोनी हो? नतिया के बेटा रोज मांगत हवे बिल। तनी गाई ते खाली। जहिया से लागल बावे ओकरा से दिल, जहिया से लागल बावे ओकरा से दिल, नतिया के बेटा रोज मांगत हवे बिल। जहिया से लागल रुक रुक रुक। नतिया के बेटा रोज मांगत है बिल। एकर अर्थ रे जानता नी? ना नहीं जानत। आ एल्बम गाया गेल बनी। अच्छा कोनो पाए से दिक्कत हुई तो ओकर अर्थ रे बता सकत नी? सोचल जाई। सोचल ना जाई। और स्टूडियो में रो गावत तानी तो कौन दिक्कत है तो ओकर अर्थ बता सकत नी? ना और गाना के लिख लेबा? हम खुदे बनैले बानी गाना सुन के। माने अभी गाए? हाँ गायम। तो ठीक बजाई। पॉज कर। अच्छा अजय बाबू, हाँ रुआ जी इतना माने कि माने हमारा तरफ से माने कि लागत है कि थोड़ा सा वर्ड थोड़ा गौजा टाइप के लागत है। मने रउआ लगता है कि दुनियादारी से मने गंदा चीज लगा। हाँ तो रउए चैनल से तो हम देखनी है कि मने कई गो हनुमान चालीसा निकलल ह। छठी माई के गीत हाल ही में रिकॉर्डिंग भई रहल। हम स्टूडियो के सर्च मार के नाम देखनी है। अच्छा तो कहाँ व्यू बावे छठी माई के गीत पर, तो वही से हम छठी माई के गीत ना गौनी हब की। अच्छा कहनी है कि एक बार क्यूबे देखा तनी जे लोग के कितना मांग बा। अच्छा कोई हमने इंटरटेनमेंट करे खातिर। हाँ एंटरटेनमेंट माने एंजॉय कर लिया। अच्छा अच्छा चली तो म्यूजिक बा ठीक बा तनी खाली गाई तो तनी हम तनी सुनी म्यूजिक पूरा सटो तनी बिना माइक धरी। यही जी गाई। हां म्यूजिक बाजी तब गाएम ठीक बा। हम इशारा देम रुका के। जहिया से जाओ घबराई जोन एक लॉय में गाओ। जहिया से लागल बावे ओकरा से दिल, जहिया से लागल बावे ओकरा से दिल, जहिया से लागल बावे ओकरा से दिल, नदिया के बेटा रोज मांगत हवे बिल। जहिया से लागल बावे ओकरा से दिल, नदिया के बेटा रोज मांगत हवे बिल। करे कारण वैसे मन जलाही, करे कारण वैसे मन जलाही, नदिया के बेटा रोज मांगत हवे बिल। काम करी अंदर जाई रुबा ठीक बा। आ गाई हम यहाँ से बताएं तो इसे इन्होंने भागत तानी ए ले जाई जी यहाँ के।